बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। मैं हूं आपका मेज़बान आकिल हुसैन। नाज़रीन, आज के इस प्रोग्राम में आप लोगों को हम बताएंगे कि इसराइल के वज़ीर ख़ारिजा ने एक बहुत बड़े खौफनाक इंकशाफ के साथ सऊदी अरब समेत तकरीबन 6 से 7 मुस्लिम ममालिक के चेहरे से पर्दा वो उठा चुके हैं। पर्दा चाक हो चुका है और बिलखुसूस मुस्लिम ममालिक के सामने जो उनका असल गनावना जो जो बिहेवियर है, जो चेहरा है, जो हकीकत है, वो सबके सामने अया वो कर चुका है। एक तो इसकी तफसीलात आप तक पहुँचाएँगे, वहीं दूसरी जानिब ईरान और सऊदी अरब के एक बार फिर जो ताल्लुकात हैं वो कशीदा हो चुके हैं। क्या कुछ हुआ है, एक दूसरे के ख़िलाफ़ बयानबाजियाँ भी वो कर चुके हैं, ये भी आप लोगों को बताएंगे। और उसके अलावा इसराइल की जानिब से एक बार फिर इस वक्त फ़लस्तीन में एक हमले में जानी और माली नुकसान आज हो चुका है फ़लस्तीन का, इसकी भी तफसीलात आप तक पहुँचाएँगे। नाज़रीन, सबसे पहले आप लोगों को बताते चलें कि इस वक्त इसराइल और सऊदी अरब के दरमियान ताल्लुकात मज़ीद आगे बढ़ाए जा रहे हैं और आने वाले दिनों में सऊदी अरब जो हैं वो इसराइल को तस्लीम करने जा रहा है। यह सिर्फ़ और सिर्फ इसराइल का ही दावा नहीं है, बल्कि मोहम्मद बिन सलमान भी बाकायदा ये कह चुके हैं कि बाकायदा इसराइल के साथ वो बरादराना और फिर जो हमसाये के जो ताल्लुकात है वो बहाल करना चाहते हैं। इसी हवाले से इसराइल के जो वज़ीर ख़ारिजा हैं एली कोहन ने बाकायदा ये एक इंकशाफ वो कर चुके हैं कि सऊदी अरब के साथ साथ तकरीबन 6 से 7 जो मुस्लिम ममालिक हैं वो इसराइल को तस्लीम करने जा रहे हैं। यानी आने वाले दिनों में तकरीबन 6 से 7 जो ममालिक हैं वो सऊदी अरब समेत वो इसराइल को तस्लीम करना चाहते हैं और उनके साथ ताल्लुकात जो हैं इसराइल के साथ वो बहाल करने जा रहे हैं। ये बाकायदा इसराइली जो वज़ीर ख़ारिजा है उन्होंने अपने एक इंटरव्यू में उन्होंने ये बाकायदा एक्सेप्ट वो कर चुके हैं, बता चुके हैं कि बाकायदा ताल्लुकात बहाल करने वाले जो 6 से 7 जो मुस्लिम जो ममालिक हैं उसमें एशिया के ममालिक भी शामिल हैं और फिर अफ्रीका के भी कुछ ममालिक जो हैं उसमें शामिल हैं जो इसराइल के साथ ताल्लुकात अपने बहाल करना चाहते हैं। और उसके अलावा उनका ये कहना है कि जो इसराइल के जो वज़ीर-ए-आज़म हैं उनके जो बयानात थे उस हवाले से उनका ये कहना था, इसराइली वज़ीर ख़ारिजा एली कोहन का, वो ये कह रहे थे कि इसराइल के वज़ीर-ए-आज़म की जानिब से जो बयानात हैं, जो उनका जो मतलब है वो सऊदी अरब के साथ बेहतर एक ताल्लुकात वो कायम करना चाहते हैं और यहूदी और फिर मुस्लिम जो दुनिया है उनके सामने जो ख़लेशिश जो पाए जा रहे हैं वो कम करना चाहते हैं और फिर जो ताल्लुकात हैं वो बहाल करना चाहते हैं। तो उनका ये कहना है कि बाकायदा इस वक्त जो मुस्लिम ममालिक हैं उनके एहलकारों के साथ ये बाकायदा उनका दावा है इसराइली वज़ीर ख़ारिजा का कि बाकायदा ताल्लुकात बहाल करने के लिए बातचीत का सिलसिला जो है वो आगे बढ़ाया जा रहा है। बातचीत का सिलसिला आगे बढ़ चुका है और मज़ीद इसराइल जो है वो मुस्लिम ममालिक के साथ ताल्लुकात अपने मज़ीद बेहतर बनाना चाहता है। उसके लिए पहल उन्होंने सऊदी अरब से किया है और साथ साथ उनका ये दावा है कि बाकायदा ये जो ताल्लुकात हैं इसको आगे बढ़ाया जाएगा और कई जो ममालिक हैं उनके साथ बाकायदा इनके ताल्लुकात हो चुके हैं। और इसी हवाले से बाकायदा एक दावा पिछले माह भी एक इंकशाफ सामने आ चुका था कि जो लीबिया के जो वज़ीर ख़ारिजा थे उनकी मुलाकात हो चुकी थी इसराइली हुक्काम के साथ। जब ये बयान सामने आने के बाद आपने देखा कि जो लीबिया के जो वज़ीर ख़ारिजा थे सिर्फ़ और सिर्फ उनको अपना ओहदा ही छोड़ना नहीं पड़ा, बल्कि उनको मुल्क भी छोड़ना पड़ा ओहदे के साथ साथ, और फिर उनके ख़िलाफ़ बाकायदा तहक़ीक़ात भी इस वक्त शुरू हो चुकी हैं। लेकिन यह है कि वहीं दूसरी जानिब जो है सऊदी अरब की जानिब से बाकायदा खुलम खुला अभी ये बताया जा रहा है कि बाकायदा मोहम्मद बिन सलमान की जानिब से भी ये बयानात सामने आ चुके हैं कि वो इसराइल के साथ बेहतर एक ताल्लुकात के साथ आगे बढ़ना चाहते हैं। और मोहम्मद बिन सलमान का ये भी कहना था कि हम इसराइल के साथ बाकायदा हमसाये के एतबार से ताल्लुकात बहाल करने के लिए संजीदा हैं और फिर दिन ब दिन हमारे ताल्लुकात जो हैं वो बेहतर से बेहतर हो रहे हैं और मज़ीद हम अपने ताल्लुकात को बेहतर बनाना चाहते हैं। उसके लिए इक़दामात हम मज़ीद तेज़ कर रहे हैं। अब जो इसराइल और फिर इसराइल के साथ साथ जो हैं वो ईरान और सऊदी अरब और फिर 6 से 7 मुस्लिम ममालिक के ताल्लुकात जो बहाल होने जा रहे हैं, वहीं दूसरी जानिब ईरान और फिर सऊदी अरब के बीच ताल्लुकात जो हैं वो इस वक्त कशीदा होते जा रहे हैं। और ईरान जो है वो अब दोबारा सऊदी अरब के ख़िलाफ़ जो है अपने बयानबाजी करना ईरानी हुकाम की जानिब से बयानात जो हैं उनके सामने आना शुरू हो चुके हैं, जिससे ये साफ ज़ाहिर हो रहा है कि मज़ीद सऊदी अरब और ईरान के ताल्लुकात जो हैं वो कशीदा होने जा रहे हैं। क्योंकि कुछ अर्सा पहले बाकायदा चीन के ताउन से सऊदी अरब और फिर ईरान जो है वो मज़ीद एक दूसरे के करीब आ चुके थे और ये बताया जा रहा था कि आने वाले दिनों में सऊदी अरब और ईरान के दरमियान जो है मज़ीद ये ताल्लुकात मुस्तहकम होंगे और एक बरादराना ताल्लुकात जो हैं वो बहाल हो सकते हैं। लेकिन जो इसराइल सऊदी अरब के करीब
ہوتا جا رہا ہے، ایران سعودی عرب سے دور جا رہا ہے اور ایرانی صدر کی جانب سے باقاعدہ یہ بتایا گیا ہے کہ بدھ کے روز اقوام متحدہ کی جنرل اسمبلی سے وہ جب شرکت کرنے کے لیے وہاں پہنچے تھے تو اس دوران انہوں نے باقاعدہ نیوز کانفرنس سے خطاب کرتے ہوئے کہا ہے کہ سعودی عرب جو ہے وہ اسرائیل کے ساتھ تعلقات کو معمول پہ لانے کے لیے کوششیں تیز کر رہا ہے، جس سے یہ صاف ظاہر ہو رہا ہے کہ وہ سعودی عرب کے ساتھ فلسطین کے ساتھ سعودی عرب دھوکہ کر رہا ہے۔ اور ساتھ ساتھ باقاعدہ یہ بھی بتایا جا چکا ہے کہ ایرانی صدر نے یہ بھی کہا ہے کہ علاقائی ممالک اور جو اسرائیل کی جو حکومت ہے ان کے ساتھ تعلقات بحال کرنے میں جو کوششیں تیز ہو رہی ہیں سعودی عرب کی جانب سے، بالخصوص یہ تعلقات جو ہیں فلسطینی عوام اور فلسطینیوں کی پیٹھ پر باقاعدہ چھرا گھونپنے کے مترادف ہے۔ یہ باقاعدہ ایرانی جو صدر ہے ان کی جانب سے یہ بیان سامنے آ چکا ہے۔ تو جو اسرائیل کے تعلقات جو ہیں وہ سعودی عرب کے ساتھ بہتر ہونے جا رہے ہیں تو ایران کے ساتھ جو ان کے تعلقات ہیں وہ مزید خراب ہوتے جا رہے ہیں۔ وہیں دوسری جانب پہ ایک جانب پہ اسرائیل کی جانب سے یہ دعویٰ کیا جا رہا ہے کہ ہم مسلم ممالک کے ساتھ تعلقات بہتر بنا کر آگے بڑھنا چاہتے ہیں اور پھر ایک بہترین تعلقات کے ساتھ ہم مسلمان اور پھر یہودیوں کے بیچ میں جو کلیش ہے اس کو کم کرنا چاہتے ہیں۔ وہیں دوسری جانب باقاعدہ جو فلسطین ہے وہاں اپنے حملوں سے اس وقت بھی اسرائیل جو ہے وہ باز نہیں آ رہا ہے۔ آج بھی صبح کے وقت جو ہے مغربی کنارے میں باقاعدہ چھاپہ مار کر کارروائی کی گئی ہے اور 2 فلسطینی جوانوں کو فائرنگ کر کے باقاعدہ بے دردی کے ساتھ شہید کیا ہے۔ تو اسرائیل کی جانب سے باقاعدہ اس وقت فلسطین میں مسلسل حملوں کا سلسلہ جو ہے وہ جاری ہے، جس سے فلسطینی جوان بھی شہید ہو رہے ہیں، لیکن وہیں دوسری جانب پہ باقاعدہ تعلقات کے بھی وہ حامی ہے۔ تو یوں اس وقت جو مسلم ممالک ہیں بالخصوص جس میں سعودی عرب ہے اور دیگر جو مسلم ممالک ہیں وہ جو فلسطینی جو لوگ ہیں ان کے ساتھ ایک بے وفائی اور پھر ان کے ساتھ ایک سمجھوتا کے طور پر ان کا کردار سامنے آ رہا ہے۔ تو آنے والے دنوں میں اگر 6 سے 7 جو ممالک ہیں وہ اگر اس طرح کے تعلقات بحال کرتے ہیں تو یہ فلسطینی لوگوں کے ساتھ بہت بڑی ناانصافی ہوگی۔ اس کے علاوہ پاکستان کی جانب سے یہ موقف ابھی سامنے آ رہا ہے کہ باقاعدہ جو پاکستانی نگراں وزیر خارجہ ہے ان کی جانب سے 2 ٹوک پیغام واضح ہوا ہے کہ پاکستان بالخصوص اسرائیل کے حوالے سے جو بھی ڈیسیجن کرے گا وہ جو فلسطینی جو عوام ہے اور فلسطین کی سرزمین کو مد نظر رکھ کر پاکستان فیصلے کرے گا۔ اور ساتھ ساتھ یہ بھی آپ لوگوں کو معلوم ہوگا کہ سابق آرمی چیف اور سابق صدر پاکستان ڈکٹیٹر مشرف کے دور میں میرے خیال 2005 میں ایک ملاقات ہو چکی تھی اسرائیل کے حکام کے ساتھ۔ اس کی تو خبریں آپ نے دیکھا کہ ٹی وی چینلوں سے لے کر اخبارات کی زینت بن چکی تھی۔ اس کے بعد جو ہے یہ کنفرم نہیں ہو رہا ہے کہ ملاقات کب اور کہاں ہو چکی ہے۔ تو اب تک جو ہے پاکستان کی جانب سے اسرائیل کو تسلیم کرنے کی باتیں جو ہیں وہ کنفرم نہیں ہے، لیکن سعودی عرب سمیت 6 سے 7 جو مسلم ممالک ہیں وہ اسرائیل کو تسلیم کرنے جا رہے ہیں۔ تو آنے والے دنوں میں مزید تبدیلیاں آپ کو دیکھنے کو ملیں گی اور اس وقت امریکن جو حکام ہیں وہ پاکستان میں بھی متحرک ہیں اور بالخصوص جو امریکن جو وزیر جو سفیر ہیں پاکستان میں وہ اس وقت گوادر سے لے کر گلگت بلتستان تک مختلف جگہوں کا وہ وزٹ کر رہے ہیں۔ اس کے وجوہات کیا ہیں یہ آنے والے دنوں میں ہی پتہ چلے گا۔ اسی کے ساتھ اپنے میزبان عاقل حسین کو دیجیے اجازت، اللہ نے کے بعد۔